जहांगीर अबड़ो के मुताबिक नौजवान का बाअसर अफराद के खिलाफ एहतजाजी मुजाहरा। तफसील मौजूद नौजवान वकील गुलाम मुर्तजा महर ने कहा कि अब वकील बनना जुर्म हो गया है। उसने आदिलपुर प्रेस क्लब में एहतजाज करते हुए मीडिया को बताया कि मोहम्मद यूसुफ महर जो रहवासी आहियां। असांजा ॻोठ जा माण्हू असांजा दुश्मन आहिनि ऐं जेका सो अॼुकल्ह वकील थियण खे ॾाढो नापसंदि आहे। मुंहिंजी ख़्वाहिश वकील थियणु आहे। इन पॉइंट ते उहे अची मूंसां विड़िया घर अंदरि अची मूंखे बि तशदुद जो निशानो बणायो अथई ऐं मुंहिंजे घर भातियुनि खे बि तशदुद जो निशानो बणायो अथऊं। अची करे घर अंदरि ॾाढी वञणा कई अथऊं। उन खां बाद में मां पुलिस स्टेशन आदलपुर ते अची हुननि जे ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई जंहिंमें जवाबदार नूर मोहम्मद ऐं हाजी पीराणो मोहम्मद अमीन अब्दुल कदीर ऐं ॿिया उन्हनि सां गॾु जेका सो अची करे मूं ते हमिलो कयो। घर अंदरि दाख़िल कानूनी कार्रवाई कई आहे, लेकिन उन में पुलिस हिन वक़्त ताईं को बि एक्शन न खणी चुकी आहे। जवाबदारनि खे जल्द से जल्द गिरफ़्तार कयो वञे ऐं मूंखे तास्क ऐं इंसाफ़ कयो वञे।